बरतानवी अख़बार की रिपोर्ट में दावा कई वही है अबराज ग्रुप के बानी आरिफ नकवी खैरात के नाले ते पीटीआई लाइ रक़म गॾु कई। अख़बार मूजिब बरतानिया में T20 मैचूं कराई वयूं ऐं मुख़्तलिफ़ ज़रियनि खां हासिल कयल रक़म पीटीआई के मुंतकिल कई वई। रिपोर्ट में चयो वियो आरिफ नकवी केमन आइलैंड में शामिल कंपनियुनि वोटन क्रिकेट लिमिटेड के पीटीआई के बैंक रोल लाइ इस्तेमाल कयो। बरतानवी अख़बार की रिपोर्ट में चयो वियो अबराज ग्रुप के बानी आरिफ नकवी क्रिकेट इवेंट कराया। रिपोर्ट मूजिब एक मैच ऑक्सफोर्ड शायर में आरिफ नकवी के महल जहिड़ी राजगाह ते खेॾी वई। बरतानी अख़बार की रिपोर्ट मूजिब आरिफ नकवी वीकेंड ते रांदियुनि ऐं शराब की दावत ॾिनी जंहिंमें इमरान खान समेत सवें बैंकरनि वकीलनि ऐं सीड़पकारनि शिरकत कई। रिपोर्ट मूजिब आरिफ नकवी 2012 खां 2014 ताईं वोटन T20 जो सदर रहियो। वोटन पैलेस ते खेॾियल मैच इन टूर्नामेंट जो हिस्सो हुई। बरतानी अख़बार की रिपोर्ट मूजिब इन इवेंट में महिमाननि के 2 खां 2.5 हज़ार पाउंड अदायगी जो चयो वियो। रिपोर्ट मूजिब महिमाननि के ॿुधायो वियो त इहा रक़म फ़िलाई मक़सदनि लाइ तलब कई वई आहे। अहिड़े क़िस्म जो चंदो गॾु करण वारी सरगर्मी बरतानिया में हर साल गर्मियुनि में वरजाई वई। रिपोर्ट में चयो इन जो फ़ाइदो पाकिस्तान में सियासी पार्टी खणी रही हुई, इहा गैर मामूली ॻाल्हि कई। बरतानी अख़बार की रिपोर्ट मूजिब केमन आइलैंड में रजिस्टर्ड कंपनी आरिफ नकवी की मिल्कियत हुई जेका रक़म पीटीआई के फंड ॾियण लाइ इस्तेमाल कई वई। रिपोर्ट में चयो वियो त वोटन क्रिकेट कंपनी के ॿिनि केतिरनि ई कंपनियुनि तोड़े माण्हुनि लखें डॉलर फंड ॾिना। रिपोर्ट मूजिब अबूज़बी के शाही खानदान के एक वज़ीर भी 20 लाख पाउंड ॾिना। फाइनेंशियल टाइम्स तरफां अबराज के ईमेल के अंदरूनी दस्तावेज़न जो जायदो भी वरतो वियो। दस्तावेज़न में चयो वियो त वोटन क्रिकेट के 14 मार्च 2013 ते अबराज इन्वेस्टमेंट का 13 लाख डॉलर मिलिया। वोटन क्रिकेट के अकाउंटन में 13 लाख डॉलर सीधी रीत पीटीआई के अकाउंट में विधा विया। इन बाबत बैंक स्टेटमेंट और स्विफ्ट की तफ़सीलन की कापी मौजूद है। रिपोर्ट मूजिब अप्रैल 2013 में शेख नियान मुबारक वोटन क्रिकेट के अकाउंट में 20 लाख डॉलर मुंतकिल कया जेके 6 ॾींहनि बाद 12 लाख डॉलर 2 किस्तन में पाकिस्तान मुंतकिल कया विया। कैश फ्लो के जिम्मेवार अबराज एग्जीक्यूटिव आरिफ नकवी के ईमेल में बुधाया तो शेख जा पैसा अची विया आहिनि। रिपोर्ट मूजिब रक़म वोटन क्रिकेट अकाउंट में अचण बाद रफ़ीक लाखानी के नकवी ईमेल कई। लाखानी रक़म 2 किस्तुनि में पाकिस्तान मुंतकिल करण की तजवीज़ ॾिनी। बरतानी अख़बार मूजिब कराची में तारिक शफ़ी के ज़ाती अकाउंट में रक़म मोकिलण की तजवीज़ ॾिनी वई। रिपोर्ट मूजिब नकवी जवाब ॾिनो त पीटीआई के 12 लाख डॉलर मोकिलिया वञनि, फ़िलहाल कंहिंखे बि न ॿुधायो वञे त फंड किथां अची रहिया आहिनि। रफ़ीक लाखानी जवाब ॾिनो त ज़रूर सर। बरतानी अख़बार मूजिब शेख नियान तबसरे की दरख्वास्तुनि जो जवाब न ॾिनो पर इमरान खान तस्दीक कई त तारिक शफ़ी पीटीआई के चंदो ॾिनो आहे। रिपोर्ट मूजिब इमरान खान चयो त इहो तारिक शफ़ी के जवाब ॾियणो आहे त हुन इहा रक़म किथां आंदी। पीटीआई के शेख नियान तरफ़ां मिलंदड़ फंडनि बाबति ख़बर न आहे। ॿिए पासे जनवरी में इलेक्शन कमीशन तरफ़ां जारी कयल रिपोर्ट में चयो वियो त पीटीआई के वोटन क्रिकेट क्लब खां 1.12 मिलियन डॉलर मुंतकिल कया विया। आरिफ नकवी वोटन क्रिकेट क्लब जो मालिक हुजण वारी ॻाल्हि तस्लीम कई आहे पर कंहिं बि ग़लति कम की तरदीद कई। रिपोर्ट मूजिब वोटन क्रिकेट के बैंक स्टेटमेंट में धार कहानी साम्हूं अचे थी। 2013 में आरिफ नकवी 3 हिस्सनि में पीटीआई के 2.12 मिलियन डॉलर मुंतकिल कया। अबराज ग्रुप तरफां मुंतकिल कयल सभ खां वॾी रक़म 1.3 मिलियन डॉलर हुई। कंपनी के दस्तावेज़न मूजिब इहा रक़म वोटन क्रिकेट के इलेक्ट्रिक तरफां मुंतकिल कई वई।